संगवारी हो, इकर मन के मुंह पिरात, बिचारी मन लेरघा गे। खाए पिए नहीं है, अभी खवाए नहीं है। आ दिन भर बोलवावत। गिरौदपुरी धाम से बोल। गिरौदपुरी धाम से। अब अच्छा लागिस नहीं सब्जी ह। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आप सबके मोर यूट्यूब चैनल विद्या सीजी व्लॉग में। प्लीज संगवारी हो, मोर चैनल ला सब्सक्राइब कर दुहू, वीडियो ला लाइक कर दुहू संगवारी हो। ये भाभी वीडियो बनाबे का? चला। तो संगवारी हो, ए जगह हमन महासमुंद जिला के कोडार डैम में रुके रहे हन, काबर कि हमन ह नहाए वहाए नहीं रहेन सुबह कन, तो सोचे हन डैम ला देखे कि नहात वहात भी बन जाही। अउ हमन ह यहीं पर खाना वाना भी बना हन, सब चीज़ के व्यवस्था रहिसे, चूल्हा वगैरह रहिसे अउ नल वगैरह, पानी वानी के अच्छा व्यवस्था रहिसे ए जगह। त संगवारी हो, डैम के बगल में ही बहुत सुंदर, बहुत बड़े उद्यान भी रहिस संगवारी हो, जेला हमन गार्डन कथन। त अभी मतलब गार्डन ह एकदम सूख गे रहिस हे, कुछ हरा भरा नइ रहिस वहाँ, त अंदर हमन वहाँ नइ गेन। बस लइका मन अइसने झूला वगैरह झूले बर गे रहिस हे, अउ हमन ह इही जगह मतलब खाना ना खान अउ डैम में नहाए वहाए बर गे रहेन संगवारी हो। लइका मन झूला के आनंद ले बर गे रहिस हे। अउ ए दिखत हे कोडार डैम के रास्ता हरे, अउ दिखत हे बांध हरे संगवारी हो। अउ ए जगह सब झन एदे बैठ के संगवारी हो, मोर ननद ह बिकट शरमात हे एदे, अउ मैं ज़्यादा वीडियो नइ बनाए पाए हूँ संगवारी हो, काबर कि मोर मोबाइल में चार्जिंग नइ रहिस हे, पावर बैंक ला घर में ही भूल गे रहेंव संगवारी हो। देवर जी, बोलो देवर जी। हेलो संगवारी हो, करो फॉलो करो, सब्सक्राइब करो। तहन हमार भाभी बिचारी छत्तीसगढ़ के नवा नवा जगह जात बताही, ये दिहा दे चीज हे के। नया ब्लॉगर हरे, सपोर्ट करो। नया ब्लॉगर मन के मनोरंजन करही, सपोर्ट करो सब झने ला। अउ प्लीज संगवारी हो, हमार भाभी जी के चैनल ला सब्सक्राइब करो। Thank you देवर जी, इतना अच्छा बोले बर। Thank you Manish और चिंकू, चिंटू, चिंकू। चलो संगवारी हो, एती चाची खाना खाथे ना चाची? शर्मा जी। का सब्जी खाथस बता दे चाची। आलू भाजी। लाल भाजी। नहीं, गोभी भाजी ल बता न वो। गोभी भाजी नहीं, आलू में लाल भाजी नहीं रांधथे जी, गोभी भाजी नहीं। आलू पालक भाजी डालथे। गोभी लाल भाजी खा। नहीं संगवारी हो, आज यूनिक सब्जी बने हे अउ एकदम टेस्टी सब्जी बने रहिस हे, गोभी भाजी अउ आलू एकदम। कैसे देवे? संगवारी खवैया मन खा नहीं सके तो। अच्छा लागिस नहीं सब्जी ह? ये संगवारी हो, फूफा बात करूं कहाथे। ले फूफा, फूफा, हाँ। ले न गोठिया ना। काय? यूट्यूब में जाबे का? कोडार बांध में खाबन, शिव मंदिर के पास। अरे मस्त सब्जी स्पेशल। मुनगा भाजी, अउ गोभी भाजी, अउ आलू, अउ मुनगा कढ़ी, ये खा बैठेन भैया। ओके फूफा। होगा। एडिट करके बाद में करबे, खाली घर जाके कर। जब तक जाती भी राती वीडियो बना लेथन। ए मनीष, जाती भी राती शूटिंग होवत तुंहर मन के। चिंकू, जाती भी राती। दिख रहा है कि नहीं? कहाँ से आथन गुम्मू करके? वहाँ से। कहाँ से? गिरौदपुरी धाम से बोल। गिरौदपुरी धाम से। अउ का का देखेस बाबू गिरौदपुरी धाम में? शेर बघवा। चुप ना बोल। शेर बघवा। अउ? मेला मड़ई, मेला मड़ई। मेला मड़ई। का का बाबा जी के दर्शन करे हन। मेला मड़ई। बाबा जी के दर्शन करे हन बोल। बोल ना। चल बोल। गुरु बाबा के दर्शन करे हन। गुरु बाबा के दर्शन करे हन। गुपचुप खाऊं। आइसक्रीम। आइसक्रीम खाऊं। गन्ना जूस पिए हन। गन्ना जूस पिए हन। अउ जाबे गिरौदपुरी धाम? जाबो? अउ ट्रैक्टर में मजा आत नहीं बहू? कैसे? चल मम्मी उतर। ये दादा। अउ तोर पापा कहाँ भाग गे बाबू? कहाँ भाग गे तोर पापा ह? का दिखत हे अरे? इधर अरे। अच्छा, जय जोहार संगवारी बोल दे बाबू। जय जोहार संगवारी हो बोल दे। आ जाथे, आ जाथे, आ जाथे। जय जोहार बोल दे। जय जोहार संगवारी हो। मोबाइल पे देख के बोल। ले, एती ल मत देख, बोल भर दे। जय जोहार संगवारी हो कहिके। जय बोल पहली, जय। ले बाय कर दे मोनू, बाय कर दे। बाय। बाय। जय जोहार बोल दे। जय जोहार संगवारी हो, हमन गिरौदपुरी धाम ला घूम के आ गेन। बहुत मजा करे हन। बस। संगवारी हो, इकर मन के मुंह पिरात, बिचारी मन लेर खा गे। खाती नहीं है, खवाई नहीं है। आ दिन भर बोलवावत हवन।